अरे नहीं नहीं करते रे प्यार, नहीं नहीं करते रे प्यार, का करो दिल हारी देलो रे। तो आए गेली और दूसरा पार्ट में और क्वेश्चन करत हूँ मैं और रोर मना क्वेश्चन आहे जे से क्वेश्चन करे चाहोन और फोन करके भी कहिल कि लक्ष्मण शादी कई रहे कि नहीं कई रहे कहेन, सब शादी कई रहे कह के कहेन। तो लाइव रोर में सामने बैठ हो और पूछे चाहोन शादी ब्याह रोर हलक कि नहीं, तनी बताए देव। देखो शादी तो एखन तक नहीं हुई है और शादी भी मैं एहले नहीं करत हो नहीं कि तनिक अच्छा स्टैंड में खड़ा है। एखन तो चल शादी ब्याह कर लेमु, लेकिन इनकम आवे कर स्रोत नहीं रही नहीं तो शादी करके फिर वह सिस्टम हो जाई। से ले मैं पहले पूरा मजबूत है लेथो, कने से कचिया हिने से तनी तनी इतनो इतनो आवी नहीं हिने हुने से कचिया आवे के लागी हल मैं शादी करमु। काहे है कि जनी छुआ हॉल कर बाद दिक्कत है रे भाई मन। से ले मैं शादी एखन तक नहीं कर हूँ, लेकिन आवे वाला 1-2 साल में जरूर शादी करमु। और कुछ नया सोच भी है, हमें मन सोचिल नहीं कि कभी मौका मिले तो विधानसभा भी लड़े कर प्रयास करब, ऐसा सोचे लायक ही। तो रोर मन से मोर गुजारिश रही कि रोरे मन जब भी मैं विधानसभा में उठमू चाहे मुखिया में उठमू तो कोशिश करब सपोर्ट करे कर। और हो सके अगर विधानसभा अच्छा खासा रहता नहीं तो हमें कुछ झारखंड कर अपन विधानसभा में कुछ और अच्छा करे और कला संस्कृति कर भी और अच्छा तरीका से चलाए कर प्रयास करती ऐसा लागेला, लेकिन पहले तो हमें मजबूत हब तब नहीं। और ऐसा सोच मतलब बहुत कोई ऐसा सोचें हमारे नागपुरी संस्कृति के बचाए के लिए बहुत सोचत हैं अच्छा अच्छा चीज़ हमारे लक्ष्मण भाई, लेकिन और कोई कोई हैं जे नहीं सोचें और सोचे भी चाहिए। और हमार कला संस्कृति के आगे बढ़ाए का है, हर एक जगह बाजे के चाहिए और बाजत है एखन तो हर एक क्षेत्र में, गोवा, दिल्ली, मुंबई, कलकत्ता, असम, भोटांग, हर एक जगह। और आगे सवाल करे के चाहन और कुछ और क्वेश्चन करे के चाहत हूँ मैं। तो एखन मतलब कलाकार लाइन के छोड़ के बाहर मतलब बाहरे में हिंदी लैंग्वेज आ चल जाते तो बाहर का काम मन करील तनिक बताए देते हमारे ऑडियंस के। देखो मोर पहला काम रहे सुई दवाई, गीत संगीत भी पहले से रहे, बचपन से वो इंटरेस्ट रहे, लेकिन उके कुछ प्लेटफॉर्म जब तक नहीं मिली उकर विकसित नहीं होएला। तो मैं सुई दवाई वाला काम सीखलो, उकर बाद मतलब पैसा हुआ से 2-4 पैसा कमाए के लागलो, तब जाए के मैं सोचलो कि हाँ आप मोर जगह कुछ पैसा अलग तो मैं गाना निकला सकूँ। तो यह तेर मैं अपडेट देलो देलो देलो, रंजित भाई के भी बहुत अपडेट दे रहो, BS ठेठ आखरा के भी बहुत अपडेट दे रहो से टाइम के, मतलब से एखन मैं कचिया नहीं लेत रहो, कचिया मैं आपन लगाए के मन के वीडियो देत रहो नहीं, गीत भी आपन कचिया लगाए के, BS के भी मैं आपन कचिया लगाए के उके भी गीत दे हो, मनीष के भी, रंजित भाई के भी। तो ईसन पहले रहे और उकरे एखन कुछ फल मिलत है, इमन के फ्री में देलो से ले आप तनिक 1-2 रुपया लो ना इमन से ले ला। और तने के बीच में मैं नागपुरी सिंगर कर यानी कि हमर लक्ष्मण भाई कर इंटरव्यू लेत हूँ तो बीच में कुछ गाना भी है चाहिए और मैं चाहूँ कि रोर फर्स्ट गाना तनी गुनगुनाए के एक लाइन सुनाए देती है और अच्छा लगता। सबसे फर्स्ट गीत रहे और मतलब स्टूडियो कर दूरा भी नहीं देख रहा हूँ और स्टूडियो जाए से पहले नवा जूता, नवा पैंट, नवा शर्ट ऐसा सोच रहे, मतलब जब भी स्टूडियो जात हो नहीं मतलब पहली बार रहे तो सोच भी हमार कुछ नया रहे, मतलब स्टूडियो जाती। हुआ कर आदमी स्टैंडर्ड रहे ना, बड़े बड़े आदमी रहन, काय ढुके देबै कि नहीं कह के हमें नवा जूता, नवा पैंट, नवा शर्ट, टी शर्ट पहन के जात रही। तो सबसे पहले मैं स्टूडियो रवि राम सरगम स्टूडियो लोंगा बसिया, जेखन स्टूडियो ओपनिंग होए वाला रहे और मोर पहला गीत हुआ रहे काले नी आले पूनम। और मोके लागल कि जोगनिया गाना छूटे से पहले हम ई गीत के गाही, मतलब कहब तो ओपनिंग गाना हमरे शुरू हुई है। हाँ, तो गीत रहे, मैं दो शब्द गुनगुनाए देख चाहूँ है नहीं। हे काले नी आले पूनम, काले नी आले, काले नी आले पूनम, काले नी आले, स्कूल बगान पीछे मिले बोला ले मोके काले नी आले। हरे स्कूल बगान पीछे मिले बोला ले पूनम काले नी आले। 10 बजे टाइम देले, 10 बजे टाइम दे के मिले तो बोला ले, 10 बजे टाइम देले और मिले ले बोला ले, स्कूल बगान पीछे मिले बोला ले पूनम काले नी आले। अरे स्कूल बगान पीछे मिले बोला ले पूनम काले नी आले। ये गीत रहे सबसे जिंदगी का पहला गीत, मतलब आपन से बनाल गीत। और इसने करते करते धीरे धीरे मनोज स्टूडियो गेलो, मनोज स्टूडियो कर बाद कमल स्टूडियो गेलो, हुआ भी गलो, उकर बाद फिर रवि हियाँ आलो। तो मतलब प्लेटफॉर्म कौन स्टूडियो कर धरी ये भी कहे मुश्किल है, इसलिए स्टूडियो इक्के को स्टूडियो के भी देखे के नहीं चाहिए। जे भी गीत संगीत गावे के चाहिए रो रे मन, तो एगो स्टूडियो में प्लेटफॉर्म नहीं मिलत है, दूसरा स्टूडियो जाओ, दूसरा में नहीं मिलत है तीसरा में जाओ, एक एक दो दो बार सब स्टूडियो में ट्राई करूँ, ताकि प्लेटफॉर्म कौन में स्टूडियो से कब कौन म्यूजिक रोरे के आगे पहुँचे, चाहे कब न्यू चीज़ मिल जाए, ये कहे मुश्किल है। इसलिए रोरे गीत गावत ही तो स्टूडियो के भी चेंज करे जरूरी है, नया चीज़ मिली और उकर बाद प्लेटफॉर्म सही नहीं मिलत है, जहाँ बेस होला हुआ करूँ। तो ये गाना काले नहीं आले पूनम गाना, मतलब पूछे चाहूँ कि कौन ईस्वी में ये गाना रिकॉर्ड कर रहे हैं, तनिक बताए देती ऑडियंस के। तो ये 2014 या 15 लगभग रहे, मतलब 2014-15 में, मतलब फर्स्ट रिकॉर्डिंग कर रहे हैं हमारे लक्ष्मण भाई। और आगे बढ़े चाहब और आगे और क्वेश्चन है, बहुत सारा क्वेश्चन है, पता नहीं पूरा कर पाऊँ कि नहीं पाऊँ, लेकिन कोशिश करत हूँ। तो अगला क्वेश्चन है, एखन बिजनेस में कतना बिजनेस चलत है, कहाँ कहाँ, मतलब पूछे चाहूँ। और हमारे यहाँ भी एगो मेडिकल खोल है और हमार गांव में मेडिकल स्टोर खोल दे हैं और हमार ले भी अच्छा सुविधा है, हमार गांव ले भी सुविधा अच्छा है। और हर एक यहाँ से मतलब हमार 14-15 किलोमीटर दूर पड़ जाए, तो सुई दवाई लागिन बहुत तकलीफ होत रही और अच्छा बात है। और यहाँ मेडिकल खोल दे हैं हमार भाई, मोके लागत है। तो पूछे चाहूँ मेडिकल स्टोर दुकान और का कौन सा दुकान आहे भाई कर, तो तनिक हमर ऑडियंस के बताए देबै। देखो दुकान तो मोर बहुत सोच है, लेकिन आदमी कमी हो कर वजह से दुकान भी उतना नहीं खोले पारन, कहे कि दूसरा कर भरोसे में बहुते चेतलो। बीच में भी मैं मोबाइल दुकान भी खोल रहूँ देवनदी जगह, उकर मोर भाई बैठत रहे खुद। ओकर बाद में ऊके काज इंटरेस्ट नहीं रहे कि का करलक, लैपटॉप टैपटॉप सबके बगड़ा के रख दिले आ जितना सामान रहे से सबके बेच दिले। बेचे कर बाद फिर री अपलोड नहीं करले। और कुछ दूसरा धंधा ओकर में करे लगलें, तो ओकर में जनरल बनाए दिलें। तो देवनदी जी की गुंटी है, वहाँ वह जनरल टाइप से चलत है। और कोलेबिरा में स्टूडियो है, वहाँ विनोद भाई जी बैठे ना। और इस बार और कुछ दुकान खोले कर सोच रहे और उ दुकान का प्रोसेस भी पूरा हो जाए, फल दुकान खोले कर ई रहे, लेकिन जे लड़का कर्म कहलक उ धोखा दे दिलक। ई चलते फल दुकान अखन स्थगित है। ओकर सामान अवेलेबल है, लेकिन उ लड़का तनिक धोखा मार दिले, इसलिए उ दुकान एखन स्थगित है। ओकर बाद हिने मेडिकल खुललक डोमटोली में, तो हियाँ भी मतलब कृष्णा भाई जी बहुत अच्छा योगदान देते हैं, कृष्णा नायक बोकवा से। और वो कहलें कि मोके अइसन करे विचार लागल दादा, तो चल ठीक है, मेडिकल भी खोल देते। तो मेडिकल हियाँ चलत है। ओकर बाद में मोर तो है गीत गावे, चाहे तो हिने सुई दवाई अपन गांव घर में भी फील्ड करो ने, से ले टाइम पूर्ण रूप से नहीं देख पा रहा। अब कोई प्रोड्यूसर गाना बनाए कहलक हल, फिर मैं हुने चल जामू, तो ओकर में और दिक्कत। फिर घर का शादी ब्याह मतलब कार्ड मिल गेलक कोनो कोनो वर्ष से, तो हुने अटेंड करे होल, कर कमान जैत गोतिया सबके देखे के पड़ेल। से मत काम में स्थगित नहीं बैठे पा रहा हूँ, और स्थगित बैठ जाम होल एके गो काम हुई। से ले मतलब अपन दोस्ती यारी जेके जे इंटरेस्ट लागल उ चीज़ बताएं हल मैं करो ना। और यह बात है कि आगे कुछ और करे विचार तो लागल, लेकिन एकले आदमी है जान, और जे रहमू कहे न हम धोखा मार देन और दुकान के सुचारू रूप से नहीं चलावें तो भी तो दिक्कत है। दुकान बढ़ी कैसे आगे, सही हिसाब सही किताब और सही से नहीं खोलबे, सही से नहीं चलावें तो भी तो लॉस है नहीं। तो ई चीज़ है। बाकी दुकान खोले कर तो बहुत और सोचल है, लेकिन उसन प्लेटफॉर्म टाइप से आदमी मिलबे तब, काहे कि अगला ले मैं दुकान खोलमू तो उगो अपन दुकान जैसन मान के चली तब अच्छा होई और दुकान फली फूली। तो और मैं पूछे चाहन मंथली कर मतलब सब मिला के मतलब इनकम मंथली कितना तक आते, तनी बताए देते। देखो ये तो प्राइवेट काम है कि कभी 10 तो कभी 20 कभी 30 तो कभी 40 ऐसन होएला। इकर एस्टिमेट मतलब सही से एस्टिमेट नखे बनल, काहे कि हमर प्राइवेट काम है। सरकारी जॉब में एगो मतलब न्यूट्रल रहेल कि मतलब 40 तो 40 ऐसन रहेल, लेकिन हमर कभी 10 अलग, कभी 20 अलग, कभी 30 अलग और कभी नहीं तो 5 अलग ऐसन। तो और मैं पूछे चाहन हमार भाई जो कि प्रोड्यूसर हमारे यूट्यूब भाई वाला मनक क्वेश्चन है, और गाना एक गाना कर मतलब रिकॉर्डिंग खर्चा रिकॉर्ड करे कर और रोर खर्चा तनी बताए दो। देखू मोर खर्चा तो प्राय सब जानत हवे, काहे कि मोरे देन है कि 2000 में बड़ स्टार वन भी काम कर लें, नहीं तो मन कभी 2000 में काम करे वाला नहीं रहे। और मोरे से स्टार्ट हलक 2000 मैं फिक्स रख दिलो और सबके पता भी होगी कि मैं 2000 लो ना, और रिकॉर्डिंग खर्चा 3000 यानी 5000 एक गीत में। तो एगो गाना में 5000 रुपया और लिरिक्स कर मतलब लिरिक्स और गावे कर 2000 रुपया हमर लक्ष्मण भाई कर चार्ज है। और सिंगर कर पता नहीं कितना कितना है, ओके कहे के नहीं पारमो। तो अगला सवाल है कौन गाना मतलब हिट है रहे पहला रोर गाना? पहला हिट गाना मोर रहलक, मैं सुनाई देख चाहो ना। मुसकी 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 मार दिल रे, हे रे मुस्कान, हाय रे मुस्कान, मार दिल छाती में बान, जरदा पान खिया के रे, जवानी कर दिल चुरा के रे, मार दिल छाती में बान, जरदा पान खिया के रे, जवानी कर दिल चुरा के रे, मार देले छाती में बान, ऐसन बान से रे मुस्कान, मैं तो रहो अनजान। ऐसन मार देले रे मुस्कान, अचके मोर छाती में बान। जरदा पान खियाए के रे, जवानी कर दिल चुराए के रे, मार देले छाती में बान, मार देले छाती में बान। ई मोर पहला हिट सॉन्ग रहलक और एकर बाद एक से एक आते गेलक धीरे धीरे अपडेट। और एखन तो जे गीत चलत है मन उ गीत तो रउरे मन के पता है, नहीं नहीं करते रे प्यार। तनी उखो गुनगुनाए के सुनाए दे। एखन कर टॉप गीत है, सुहाना देवी से गावल है। दीवाना दीवाना कर देले रे जोड़ी, पगला पगला बना ले रे रानी, दीवाना दीवाना कर देले रे जोड़ी, पगला पगला बना ले रे रानी, अरे नहीं नहीं करते रे प्यार, नहीं नहीं करते रे प्यार, का करो दिल हारी देलो रे, नहीं नहीं करते रे प्यार, नहीं नहीं करते रे प्यार, का करो दिल हारी देलो रे। तो इस प्रकार से गीत है और ना नहीं नहीं करते पूरा तहलका मचाए दे है। मोके लागेल शायद मैं तो नहीं देखो एखन कतना गेलक व्यू, मोके लागेल 10 मिलियन पहुँचे वाला है शायद लेखे लागेल मोर अंदाज से। और बहुत अच्छा लागलक ई गाना, बहुत तहलका मचाए दे है हर एक जगह, जहाँ भी कहबे नहीं नहीं छुआवन मुँह में भी सुनबे नहीं नहीं। और समय से सबके जीवन जोड़ी भी जरूरी है। डिंडा डिंडा अलाय बलाय भी लागेल। तो अगला सवाल आहे मोर, एखन तक मतलब हमर झारखंड छोड़ के बाहरे कहाँ कहाँ स्टेज प्रोग्राम मतलब कई रही ऑर्केस्ट्रा? स्टेज प्रोग्राम झारखंड छोड़ के तो मैं उड़ीसा, छत्तीसगढ़, गोवा, दिल्ली इतने जगह जहाँ हूँ बाहर तो। और अगला सवाल है कि नया गाना कौन सा गाना आवत है और कौन चैनल में आवत है, तनिक ऑडियंस के तनिक बताए दो। नया गाना जल्द अपलोड है, लेकिन एखन यूट्यूब में भी उतना प्यार नहीं मिलत है जितना हमें लागत लगा थी। नहीं वो लागत को बेकार हो जाते, 2-3 गो गाना छोड़ली तो उसन नहीं मार्केट धरलक। तो एखन यूट्यूब नहीं प्राय प्राय जितना भी प्रोड्यूसर हैं सबके तंग करके रख दे है, अच्छा से नहीं चलत है। प्रोड्यूसर मन भी एखन मुखर जाते हैं, काहे कि उमन तो सिंगर के भी देवें, डांसर के भी देवें, स्टूडियो के भी देवें, तब जाके मतलब कंप्लीटेड होएला। और उकर में भी एक दिन व्यू 1 लाख नहीं जाते, 50,000 नहीं जाते, तो व्यर्थ है। काहे कि और यूट्यूब कर भी समय पता नहीं चले कब छोड़ ले बढ़िया भागेल, कब छोड़ ले मतलब एकदम स्लो हो जाए। तो वही हिसाब से एखन मैं भी स्थिर हो जाऊँ, काहे कि 2-3 गो गाना छोड़ली तो नहीं चलक। तो मैं चाहन कि जैसे यूट्यूब रनिंग हुई उकर बादे नया गाना छोड़ल जाई, जल्द अपलोड तो देव नियो चली हल देखे आहे, काहे कि हमें तो आप वही कामे है। तो एगो गीत है, न्यू गीत है, अच्छा लगी रोरे मन के गीत के मैं तनिक भुलाए जाता हूँ, काहे कि गाना तो कंप्लीट है लेकिन ये दिन मुँह सुने के छोड़ दो हूँ। तो वो गाना कर बोल है, बोल कुछ है लेकिन गाना का तनी तनी याद आवत है, पूरा परफेक्ट याद नहीं आवत है। ना तो फोन पे ना तो गूगल पे प्यार देमू में सामने से, चिंता देवी और मोर डुइट सॉन्ग है, बहुत अच्छा सॉन्ग है। रोड मन प्यार मिली जैसन तो लागेला, लेकिन आप छोड़ल कर बादे पता चली। तो ई तो रोर चैनल में छुटी नहीं? हाँ, मोर चैनल में तो छुटी। और रोर चैनल छोड़ के और कौन कौन चैनल में छुटी, तनिक बताए देती। गाना तो खैर नया गाना के गावे के नखे, लेकिन तनिक कौन कौन चैनल में छुटी से के तनिक बताए देती। कमलेश बाबू यूट्यूब चैनल में छुटी नया गीत, फिर डीजे अमित गुमला में छुटी नया गीत, प्रेम हीरा में छुटी नया गीत, मनीष सिंह संगीत में नवा गीत छुटी, फिर बहुत गाना है, लेकिन उन प्रोड्यूसर मन के नाम भी मैं नहीं जानत हूँ। नया नया लड़का मन है तो वही प्रोड्यूसर मन के नाम भुलाए जान, मतलब गाना देल कर बाद भूल हो जाएला। तो गाना तो बहुते छुटी, लेकिन वह सब रनिंग के देख कर इंतजार करत हैं। और रविंदर झारखंडी यूट्यूब चैनल में भी छुटी, बहुत बेहतरीन गीत है। तो वह तेर है, मिलते रही अपडेट। रोर मना क्वेश्चन रहे, उसने मैं सवाल कर लो और जितना भी मोर ऑडियंस हा उमन के मैं बोले चाहूँ कि कमेंट कर माध्यम से रोरे मन कमेंट करो और सिंगर जगन भी जामू मैं और इसने इंटरव्यू लेमू। कमेंट करे ना भूलब और कमेंट करके बताब केकर केकर से ले जाई ओके, और हुआ हुआ तक मैं पहुँचमू। तो मोर और एगो सवाल है, मोर मोर स्पेशल मोर फरमाइश, मैं गाना मैं तनिक गुनगुनाए कह चाहन और तोहरे मन के सुनाए भी चाहन मैं हमर लक्ष्मण भाई कर आवाज़ से। तो मोर फेवरेट गाना जे आहे तनिक उके सुनाए दो और मैं बतात हूँ गाना कर बोल के। तो पहला जे गाना मैं रिकॉर्डिंग करवाए रहा हूँ हमार लक्ष्मण भाई से, जे कि कमल स्टूडियो डुमरटोली में, और वो गाना गोवा भाई जामू वाला गाना तनिक उके तनिक गुनगुना दो। चलो, गोवा कर जब भी याद आवेल तो रंजीत अपन वाइफ से या फिर अपन गर्लफ्रेंड से गुस्साए के भाग जाए रहे गोवा। तो वह खनक बात रहे गोवा भाग जामू, अगर ऐसा नहीं करवे, अगर उसन नहीं करवे, मोर से शादी नहीं करवे तो गोवा भाग जामू वाला सिस्टम गीत रहे। तो कोई कोई रहेला और एखन कर प्यार और उखन प्यार में बहुत अंतर है। पहले कर प्यार दिल से होत रहे और एखन कर प्यार बस दिमाग से होएला। तो दिमाग से न खेले, दिले से प्यार करे चाहिए, जोन के खूबी करे चाहिए। तो कहे कि दिल से प्यार करल कर इतिहास रहेला आ दिमाग से प्यार करल कर कोई इतिहास नहीं रहेला। पर सेकंड प्यार के खो कर ली और 2 सेकंड में हटाई दिली, वो गलत चीज़ है। इसलिए जेके भी प्यार करा दिल से करा। तो चलो रंजीत भाई का टॉप गीत रोरे मन के मैं सुनाए दन। और मोरो ई गीत जोन भी स्टेज में जातो और एखनो भी जोन स्टेज में जातो तो ई गीत चलना ही रहे। ई गीत कर बगैर मोर स्टेज परफॉर्मेंस सुना रहे। तो डमकज राग में है। मोय तो चाहो ना जोड़ी तोके दिलो जान से, मोय तो रे हे सोना मोय तो चाहो ना जोड़ी तोके दिलो जान से, दिल ना तोड़बे नी तो गोवा भागी जामो, दिल ना तोड़बे नी तो गोवा भागी जामो सोना गोवा भागी जामो, मोय तो चाहो ना जोड़ी तोके दिलो जान से, मोय तो रे हे सोना मोय तो चाहो ना जोड़ी तोके दिलो जान से, दिल ना तड़बे नितल गोवा भागी जामो, दिल ना तोड़बे नितल गोवा भागी जामो सोना गोवा भागी जामो, तोहे तो मोर हसीना रे तोहे तो मोर जीना जोड़ी, तोहे तो मोर हे रायलो, तोहे तो मोर हसीना रे, तोहे तो मोर जीना जोड़ी, दिल ना तोड़बे, नितल गोवा भागी जामो। दिल ना तोड़बे, नितल गोवा भागी जामो, सोना गोवा भागी जामो। बहुत बहुत धन्यवाद। ई गीत में भी बहुत प्यार दिली रो रे मन। तो बहुत बहुत धन्यवाद लक्ष्मण भाई के, जे मोर फरमाइश गीत के अपने मन के लाइव सुनालक ओकर ले और बहुत धन्यवाद। लान लो अपन गांव में। और इतने है कह के हमें मन बहुत सारा बात कर ली रोर मनक बीच में, तो इतने है बातचीत करील और इंटरव्यू के इतने है हियाँ मतलब ख़त्म करील और चलो रोर मन से विदा लेथी आज के लिए इतने हैं। फिर मिलब अगला ब्लॉग वीडियो में कुछ अच्छा ब्लॉग वीडियो के साथ में। तो चलो, झारखंडी जोहार है सबके, सपोर्ट करो और चैनल के सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब करो और इसने रोर मन के भी अच्छा अच्छा अपडेट देते रहूँ, मैं भी कोशिश करूँ। तो इतने कह के विदा लेथी रोर मन से, बाय बाय।